हाँ साईं, मुख्तियार दोस्त जी वफ़ा खां ख़फ़ा थी इहो दर्दीलो गीत गाए जॾहिं छने मां वञण लॻो त सभई माण्हू खेसि उदास अखियुनि सां ॾिसण लॻा। अच्छा, सभई हैरान हुआ त मुख्तियार हिकिड़ो गीत गाए ऐं बसि करे वरी वञी रहियो आहे। होॾां शमन खे बि मुख्तियार जे इन वर्ताव ऐं इन रवैये सचपच त दिली ऐं गहरो सदमो पहुचायो। हुन केतिरियूं कोशिशूं कयूं त शल मुंहिंजो दोस्त परचे रुठल यार खे परचायां, पर मुख्तियार वरी बि हुनखां कावड़ियो थी वियो। ऐं उन महिल शमन वरी बि आख़िरी कोशिश कंदे स्टेज ते अची माइक संभालियो ऐं पंहिंजे उदास लहजे में ऐं पंहिंजे दर्दनाक आवाज़ में मुख्तियार शीदी जहिड़े जिगरी यार खे परचाइण लाइ पंहिंजी आख़िरी कोशिश कंदे ही सदा फिज़ा में बुलंद कई। रोआरे वठ रोई रोई वक्त गुज़ारे वेंदासे, तोखे न मोहमा कुछ चवंदासे, तोखे न मोहमा कुछ चवंदासे, जान खे गारे वेंदासे। हंझू हारे वेंदासे जेका सिर तुंहिंजे फिराक में, केॾो अञा रुवारी दे रुवारी दे, केॾो अञा रुवारी दे रुवारी दे, जॾहिं मरी वेंदुसि सुहिणा हो, जॾहिं मरी वेंदुसि सुहिणा पोइ
सारे थो नीहो निभाया मोहब्बत तुझिया मैं पागल आया हे उम्मीद है हो हे उम्मीद है तू कदे तो मुझे सदाई दे हे दुनिया रुवारी दे रुवारी दे हे दुनिया रुवारी दे जद है मरी वे दुख सोहना हो जद है मरी वे दुख सोहना कोई डालो पछताई दे हे दुनिया रुवारी दे रुवारी दे हे दुनिया रुवारी दे कासर नवाज जय मिठा अस्कर हूँ गई कथा प्यार मोहब्बत जा मिठा पल थींदा आहिनि सुठा तुंहिंजी जुदा